साबित किया। RBI कहता है जानकार बनिए, चौकन्ने रहिए। नाज़रीन आदाब कशरन खबरन मज तुहंद खैर मकदम बस फयाज अहमद फयाज दसलाब करो खास खबरों सत DDC चुनावन हिंदी शेम मरहल वोटिंग पुरमन माहौलस मज अंद हतो खवातीनो सान 245 उम्मीदवार 61 DDC चुनाव हल्कन हिंद बापत मैदानस मज सतमी तो 8वीं मरहल वोटिंग बापत चुनाव मुहिम मज मजीद वुस चुनाव जलसन रैलियन तो रोड शोबन हुंद संज आत्मनिर्भर भारत अभियान तहत जम्मू कश्मीर बापत 17,000 करोड़ रुपयों खत ज्यादा इमदादी कर्जस मंजूरी 1,000 करोड़ रुपयों खत ज्यादा इमदादी कर्जस मंजूरी तो 2021 में सपदमित पार्लियामेंट हमले बरसी पे शहीद सपदमित एहलकारन शानदार लफ्जन मज खराज पेश खबर तफसील सान DDC चुनावन हिंद शेमिस मरहलस तहत आया जम्मू कश्मीर के 11 हल्कन मज वोट त्रावने यमन मज वादी कशीर हिंद 14 हल्क तो जेम डिवीजन 17 हल्क शामिल छे वोटिंग सपद सुबह 7 बजे शुरू तो दोपहर 2 बजन ताम रोज जारी कैचन इलाकन में सुबह की विज ज्यादा तूर तो वुनल आसन किन रोज गड वोटिंग सुस्त रफ्तार सान जारी पत आय वार वार अत मज बेहतरी तो पोलिंग मरकजन नेबर कन आय पत जेश लन वुशन वोटिंग मज न्यू नौजवान वोटरों बुजुर्ग शख्सों तो खवातीनों चिकचाव सान हिस्से यितकन कोर यमन 11 DDC हल्कन हिंद बापत मैदानस मज मौजूद 245 उम्मीदवारन हिंद सियासी किस्मतुक फैसला करने बापत वोटरों चिकचाव सान पन्ने वोटुक इस्तेमाल अजकिस मरहलस तहत 7 खवातीन उम्मीदवार तो चुनाव मैदानस मज वोट दिमो सह गोस अस गामच कौम करनी वर्मुल जिले के सरहूम तो वर्मुल DDC चुनाव हल्कन मज कर आज वोटरों सठा चिकचाव सान शिरकत लड़कस पढ़ा लिखा आसान तमिस ब्रोह कुन पकुन तमिस हाय वत अति नेरस ब्रोह कन और गामस मज बने गाश वमेद कि कामयाब सान तरफ सान वोटो सह कर सन सन मसल कर हल अस मुश्किल सड़क छन बाकी बिजली छन या मतलब यह सा ये अखराजात गामन मज कहें ये सबील कर वमेद ये कर। इसका मकसद डेवलपमेंट गाँव की बात कहीं पहुँच जाए, DC साहब तक पहुँच जाए, LG साहब तक पहुँच जाए, वही इसका मकसद है, मेन मकसद इसी का है। वोट तो राइट है अपना, वोट तो राइट है, वोट से ही हम चुन सकते हैं अच्छे मेंबर को जो हमारी काम करे, हमारे काम आए, लोगों की भलाई के लिए काम करे। वर्मुल जिले के सरहोम तो वर्मुल DDC चुनाव हल्कन मज कर वोटरों सठा चिकचाव सान शिरकत कोरुक पन्ने वोटुक इस्तेमाल वोट त्रावने पत वोन वोटरों तिमन वमेद कामयाब सपदन वल उम्मीदवार करन तिहंदन दोहदिश के मसलन मज इलाक तमीर तरक्की बापत प्रथ मुमकिन मदद कपवार जिले किस नतनूसा DDC हल्कस मज आय आज वोट त्रावने अत सब्ज 5 सरपंच सीटों बापत वोटिंग सारनी मरकजन पे न्यू वोटरों जोश खरोश सान जमहूरी अमले मज हिस्स तो कोरुक पन्ने वोटुक इस्तेमाल नौजवान खवातीन तो बुजुर्ग वोटर तेज पोलिंग मरकजन पे वोट त्रावने आमद शुपियन जिले के इमाम साहब अव्वल तो इमाम साहब दोम DDC हल्कन मज आय अजकिस मरहलस तहत वोट त्रावने वोटिंग अमल पुरमन पे यकीनी बनाने बापत इंतजामिया तमाम इंतजाम मुकम्मल करमित जिला चुनाव अफसर चौधरी मोहम्मद यासीन हिज मुख्तलिफ पोलिंग मरकजन दौर कर वोटिंग अमल साम अत पोलिंग पुरमन माहौलस मज अंद कोलगम जिले के पालू DDC हल्कस मज आय आज शेमिस मरहलस तहत वोट त्रावने अत हल्कस मज 19,000 पेठी वोटर पन्ने वोटुक इस्तेमाल करनस अहल अमे हल्क बापत 8 उम्मीदवार मैदानस मज अमे अलावा अत हल्कस मज 5 सरपंचन तो 19 पंचन हंद बापत वोट त्रावने अमे बापत कायम करने आमतन पोलिंग मरकजन पे त्रे 12 तादादस मज वोटरों पन्न वोट DDC चुनावन हंद शेमिस मरहलस तहत आय पुलवाम जिले किस नीवा हल्कस मज तो वोट त्रावने अमे हल्क बापत 8 उम्मीदवार चुनाव लड़ान अत हल्कस मज 17,000 खुद ज्यादा वोटर पन्न वोट त्रावनस अहल अत हल्कस मज पोलिंग बापत 43 मरकज कायम करना आमद सारनी मरकजन पे कर वोटरों जमहूरी अमले मज बड़ी तबूलियत शिरकत गांधरबल जिले के सफापोर हल्कस मज सपज अजकिस मरहलस तहत वोटिंग ये DDC हल्क बापत 14 उम्मीदवार सरपंच सीटों बापत 6 उम्मीदवार तो पंच सीटों बापत 34 उम्मीदवार मैदानस मज चुनाव लड़ान अमे बापत कहन जायन 32 पोलिंग मरकज कायम करना आमद जिले चुनाव अफसर शफकत इकबालन हिज दोमिन अफसरन से चुनाव मरकजन हुंद दौर कर इंतजामन तो चुनाव अमले साम बडगाम जिलस मज आय आज नागम तो चोडो DDC हल्कन मज शेमिस मरहलस तहत वोट त्रावने वोटिंग बापत सारनी पोलिंग मरकजन पे सिक्योरिटी सान तमाम जरूरी इंतजाम करना आमद सारनी मरकजन पे वोज पोलिंग अमल पुरमन माहौलस मज अंद बंडपुर जिलस मज आय अजक चुनाव मरहलस तहत बंडपुर A तो बंडपुर B हल्कन मज वोट त्रावने यमन दोन DDC चुनाव हल्कन मज
13 ومیدوار پن قسمت آزماوان امہ علاوہ سرپنچ سیٹوں باپت 19 ومیدوار تو پنچ سیٹوں باپت 99 ومیدوار چناو میدانس مز اچ ووٹنگ باپت کل 63 مرکز قائم کرنا آمت سارے مرکزن پہ ووٹنگ پرامن پہ اند باقی خبروں برو یہ وقف میرے ہم وطنوں السلام علیکم آداب ست سری اکال جموں کشمیر پھر سے نکلے گا امن ترقی اور خوشحالی کی راہ پہ ڈی ڈی سی انتخابات میں بڑھ چڑھ کر حصہ لیں اور اپنی پارٹی کے امیدواروں کو کامیاب کریں ہمارے چناوی نشان کرکٹ بیٹ کے بٹن کو دبا کے ووٹ دیں اور سپورٹ کریں اپنی پارٹی کو تاکہ ہم سب مل کے بڑے امن تعمیر و ترقی اور خوشحالی کی اور آئیے پھر سے بنائیں جموں و کشمیر کو جنت بے نظیر سچی سیاست امن اور ترقی کی ضامن اپنی پارٹی قشرین خبرن مجھ بیک پھر تہد خیر مقدم اننت ناگ ضلع کے برنگ ڈی ڈی سی چناو حلقہ باپت 8 ومیدوار میدانس مز زن اچھبل ڈی ڈی سی حلقہ باپت 9 ومیدوار چناو لڑان پرامن پہ چناو عمل یقینی بنانے باپت سارے پولنگ مرکزن پہ مکمل انتظام کرنا آمت تمام مرکزن پہ ووٹنگ پرامن ماحولس مز اند ازکس مرحلس تحت سپزمچ ووٹنگ متعلق وون چناو کمشنر کے شرماہن لکو بیٚیہِ اکہ پھر جمہوری عملہ مز سٹھا چکچاو سان حصہ نمت جمع میڈیا ست کت کران وون تمو ات مرحلس مز رود ووٹنگ ہند شرح 51.5% تمو وون کشمیر تو جوم ڈویژن کین پہاڑی علاقن مز نیو لکو سخت سردی باوجود ووٹنگ مز حصہ تمو وون جوم ڈویژنس مز رود ووٹنگ ہند شرح کلہم پہ 68.5% یل زن کشمیر ڈویژنس مز شرح 71.5% رود تمو وون پولنگ باپت 2071 مرکز قائم کرنا آمت سارے مرکزن پہ سپز ووٹنگ پرامن پہ ڈی ڈی سی چناون ہند شیم مرحلہ پرامن پہ اند واتن پتہ ون سوری توجہ نوس مرحلس کن پھیورمت مختلف سیاسی جماعتن ہند لیڈر تو چناو لڑان ومیدوار ووٹرن پانس کن پھرنے باپت پرت کھانا کوشش کران تم چناو ریلی جلسہ تو روڈ شو منعقد کران کی ومیدوار گر پتہ گر گھت ووٹرن پانس کن پھرنے باپت تمن اپیل کران بھارتیہ جنتا پارٹی ہند کشمیر یونٹن کور آز نہرو پارک ڈل جھیلس مز اکہ شکارا ریلی ہند سنز یا دوران مرکزی وزیر انوراگ سنگھ ٹھاکر تو شہنواز حسینس علاوہ بی جے پی نیشنل جنرل سیکرٹری ترون چوگ تہ موجود ٲسۍ نیشنل کانفرنس طرف سپد سنروانی تو راجوری مز کینچن چناوی جلسن تو روڈ شون ہند سنز یت مز پارٹی کارکنو شرکت کر ات موقع پہ ون پارٹی ہند معاون جنرل سیکرٹری ڈاکٹر شیخ مصطفیٰ کمالن گپکار الائنسس جموں کشمیر تو لداخ خطن ہز پشت پناہی حاصل تو یہ جموں کشمیر خصوصی پوزیشن بحال کرنے باپت وجود ان آمد یپر کور پارٹی ہندو سینئر لیڈر تو رکن پارلیمان محمد اکبر لون تو ریٹائرڈ جسٹس حسنین مسودین تو شمالی تو جنوبی کشیر ہند پارٹی کارکنن خطاب آتم نربر بھارت ابھیان تحت جموں کشمیر 1,000 کروڑ روپیو کھت زیادہ رقم امدادی قرض رنگ دن منظوری دن آمت یم سی جموں کشمیر مز بجلی مالی ہنس دوران واجب الادا رقم کلیئر کرنے ات سلسلس مز آئی سری نگر جے کے پاور ڈیولپمنٹ ڈپارٹمنٹ جے کے پاور کارپوریشن لمیٹڈ تو پاور فائنانس کارپوریشنس درمیان اکس مفاہمت نامس پہ دستخط کرنے یم ست ات قرضس تحت 5,434 کروڑ روپین ہند دویم قسط حاصل سپدے یہ کت ژیتس تھوین لائق زِ مرکزی سرکارن آتم نربر بھارت ابھیانس تحت 99,000 کروڑ روپین ہند اکہ خصوصی پیکیجک اعلان کورمت یم ست پاور سیکٹرس مز واجب الادا رقم کلیئر کرنس مز مدد ملے بی بی کینٹ سری نگر آواز اکس تقریبی دوران حالی زنپور شپین تلاشی کاروائی دوران زخمی سپدن پتہ مار سپدمتس فوجی اہلکار عبد المجید ڈارس عقیدت و خراج ادا کرنے ات موقع پہ چنار کورک جی او سی لیفٹنٹ جنرل بی ایس راجو تو دویم فوجی افسر تہ موجود ملکس مز کورونا وائرس بیماری نش شفا حاصل کرن والن ہند شرح 94.93% تام ووتمت صحت وزارت وونمت پتمن 24 گھنٹن دوران 33,000 کھت زیادہ بیمار بلیمت یت کن صحت یاب سپدمتن نفرن ہند کل تعداد 53,57,000 پیٹھی سپدمت ات دوران 30,254 نئی معاملہ تہ درج سپدمت جموں کشمیر مز آئی کووڈ 19 تحت 62 نئی معاملہ برو کن یمن مز 198 ہند تعلق کشمیر صوبس ست یل زن 164 ہند تعلق جوم صوبس ست ات دوران سپد 505 کرونا مریض صحت یاب یل زن 6 کرونا مریض فوت سپد یمن مز 3 ہند تعلق کشیر ست 3 ہند جوم صوبس ست
जम्मू कश्मीर 13 सरपंचन पे मुश्तमिल काफिल पगह 19 दिसंबरस ताम 5 दोहन हंदिस तरबियती दौरस पे उत्तराखंड रवाना सपदन वोल दौर ब्रोह कोर दी तरक्की ते पंचायती राज सेक्रेटरी शीतल नंदाहन पंचायत भवन जमी यमन सरपंचन सहित ख्यालन हुंद तबोदल जम्मू कश्मीर के मुख्तलिफ जिलन हंदन यमन सरपंचन यह दौरस दौरान मुख्तलिफ फ्लैग स्कीम कारगर तरीका अमली मज अन्न किस तरीक़ा कारस तमिकल मुख्तलिफ पहलवन मुतलिक जानकारी फराहम करन जम्मू कश्मीर मज पतमिन 3 वरियन दौरान नेशनल फैमिली हेल्थ सर्वे रिपोर्ट 2019-2020 तहत यक हिंदसी 9 शुर फोत सपदन शरह दर्ज करना आमुत तो अत दौरान इंटरनेशनल इंस्टीट्यूट ऑफ पॉपुलेशन साइंसेज मुंबई तरफ जारी नेशनल फैमिली हेल्थ सर्वे NFHS5 मुताबिक माजन तो शुरन हंदिस सेहतस मज खास बेहतरी रिकॉर्ड करना आमज यह रिपोर्ट आवाज मरकजी सरकार सेहत तो खानदानी बहबूद वजारत तरफ 22 रियासतन तो मरकज के जेर इंतजाम इलाकन हंद बापत जारी करना वारमलिक जिले तरक्याती कमिश्नर डॉक्टर GN इत्तोवन हेज मुतलका अफसरन हमरा मशहूर सयाहती मकाम गुलमर्गी हुंद दौर करित अकिस मीटिंग दौरान वंद कालस मुतलिक करना आमतन इंतजामन साम तिमो दियुत अत मौकस पे मुतलका अफसरन पे जोर ज तिम गसन कुन रुकावट वरई बिजली तो चनाब सप्लाई यकीनी बनावन तिमो दित कुन त सूरत हालुक मुकाबल करने बापत मशीनरी तो नफरी तैयार थवनिक हिदायत तिमो हेज विंटर टूरिज्म इंतजामन त साम आज आव करगिल पे श्रीनगर बापत पवन हंस MI-17 हेलीकॉप्टर सर्विस हुंद संस करने अत तहत आई 13 नफर करगिल पे श्रीनगर तो 14 नफर श्रीनगर पे करगिल रवाना करने अमे सर्विस हुंद फायदे तुलने बापत है कि करगिल किस नायब तहसीलदार सहित रब्त करने ये लुको सर्विस पे इत्मीनान वोमुत मोहरा ऊडी मज कायम तवारीखी अहमियत वाले जम्मू कश्मीर किस गोडिकिस पन बिजली प्रोजेक्टस नो जूजियत त्रावन बापत तफसीली प्रोजेक्ट रिपोर्ट JK-SPDC तरतीब दितमुत अमे रिपोर्ट मुताबिक अमे अहम प्रोजेक्ट सलाहियत हुर्रावन बापत जरूरी ज अत प्रोजेक्टस में नस्ब करने आमुद कह साजो सामान तो मशीनरी तब्दील करने मकामी लुको मरकजी सरकार तो जम्मू कश्मीर इंतजामिया तरफ ये शुरुआत करने पे इत्मीनान बोमुत काफ़ी देर से ये डिमांड थी कि मोहरा पावर हाउस को रिवाइव किया जाए। जो यहाँ की बिजली की प्रॉब्लम्स हैं उनको सॉल्व करने का ये एक तरीका था, तो स्टेट एडमिनिस्ट्रेशन ने उसको अनाउंस कर दिया है और हमें उम्मीद है कि बहुत जल्दी इस पे काम लगेगा और हमारी इस मांग को पूरा किया जाए। सदर जमहूरिया वजीर अजम लोकसभा स्पीकर तो दोमियो पार्लियामेंट मेंबरों को तिमन शहीदन पन खराज पेश 2021 मज अजकी दो पार्लियामेंटस पे सपदमुत हमले नाकाम बनवित पन जू कुर्बान करमित सदर जमहूरिया रामनाथ कोविंदर वोन कौम तिमन जानबाज शहीदन याद करान 2021 मज अजकी दो पार्लियामेंट दिफा करान पन्न जुबन हुन नजरान पेश कोर्मुत तमो वोन पन्न जमहूरियत के आस्थान दिफा करान वालन हज अजीम कुर्बानी याद पावित प्रथ किस्मच दहशतगर्दी शिकस्त दिन पन अजम दर्रावान वजीर नरेंद्र मोदियन वोन मशराव जहीं 2021 में सपदमुत पार्लियामेंटुक हमला। मौसमियात महकम के इतला मुताबिक पगह शाम तम वादी मज कुन जाय उब्र नब रोजनुक अनुमान श्रीनगर दूक ज्यादा खुद ज्यादा दर्जे हरारत 7.5 डिग्री सेल्सियस तो पतमे रोज कम खुद कम दर्जे हरारत 0.1 डिग्री सेल्सियस जम्मू दूक ज्यादा खुद ज्यादा दर्जे हरारत 18 डिग्री सेल्सियस ये जन अत पतमे रोज कम खुद कम दर्जे हरारत 9.7 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करना आव हुपर मुजफ्फराबाद आज दूक ज्यादा खुद ज्यादा दर्जे हरारत 9.5 डिग्री सेल्सियस ये जन अत पतमे रोज कम खुद कम दर्जे हरारत 3 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करना आव गिलगित आज दूक ज्यादा खुद ज्यादा दर्जे हरारत 10 डिग्री सेल्सियस तो अत आव पतमे रोज कम खुद कम दर्जे हरारत 2 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करना। नाज़रीन अत वातनावन खबरन हुंद बुलेटिन अंद मजीद खबरन हज तफसील जानने बापत हेकु तुम सोन ट्विटर हैंडल तो फेसबुक पेज @DD न्यूज़ श्रीनगर लॉग इन करित अमे अलाव खबर यूट्यूबस पे दस्याब। वनकस इजाजत खुदा सवाल।